नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील शाही। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् थथे हे थौं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह अतिकं लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय अझ अःपुक बीमाल धाःसा, तितो सत्यलय् वय्कःया जोरदार अभिनय दु। अझ अःपुक बीमाल धाःसा काव्यमान। ज्यू, थुलि धाये धुंकाः छिकपिन्सं ला अनुमान याना हे दी धुंकल जुइ वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः रवि डंगोलजु, झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु छित। सुभाय्। नेपाली च्यानल स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। छि ला व्यस्तताया बावजुद नं थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। थ्व व्यस्तताया खँ ल्हायेबलय् थौंकन्हय् छि छुके व्यस्त जुयादिया? जि उखुन्हु छगू नेपाली फिल्म रिलिज जुल, मिस्टर नेपाली धइगु। उके प्रमोसनय् न्ह्यःने हप्ता तक उके व्यस्त जुल। अले जिगु सिरियल उल्टो सुल्टो उके सुटिङ जुयाच्वनी। व चाहिँ इमेज च्यानलय् बुधबार 8 बजे वइ। जस्तै नकतिनि छिसं चाहिँ संकिपा धकाः धयादिल। व संकिपा गुबलय् तक स्वये दइगु खः? व चाहिँ अथे रनिङ जुयाच्वंगु दु, स्वये फइ। हलय् हलय् वइच्वंगु दु। ए, मतलब प्रदर्शन जुयाच्वंगु दु। जुयाच्वंगु दु। हजुर। उखुन्हु शुक्रबार संकिपाया नां छु धाइ? मिस्टर नेपाली। मिस्टर नेपाली। आपालं आपाः सुभाय् छित थ्व संकिपाया उक्ति सफलताया निंतिं। अले नापं चाहिँ छिं सिरियल नं यानाच्वनादी धयादिल, उल्टो सुल्टो। थ्व चाहिँ गथे जुयाच्वंगु दु आः? उल्टो सुल्टो करिब करिब 100 भागया न्ह्यःने थ्यनाच्वंगु दु। 80-90 भाग तक थ्यन। अले छि ला चाहिँ अझ बय्बय् जुइक म्हसीका दुगु छगू सिरियल धइगु तितो सत्य। व तितो सत्यलय् चाहिँ छित म्हितेगु उक्ति ह्वःताः गथे यानाः चूला त? ए, व चाहिँ दीपकजीपिं नाप, दीपकजीपिं नाप ला, दीपकजी नाप जि न्हापा सडक नाटक याना। अबलय् चाहिँ परिचय दु। दीपकजी नाप चाहिँ, दीपकजी नाप नं नाप नाप जिपिं गाई जात्रा यायेबलय् नाप नाप हे गाई जात्रा याःगु खः। अले उ क्रमय् वय्कःपिन्सं तितो सत्य दय्काः दु, एक वर्ष लिपा तिनि जितः वय्कःपिन्सं कन्ट्याक्ट यानादिल। छगू चिकिचाधंगु रोलय् जक जितः धाःगु खः अबलय्। जिं निगू स्वंगू भाग ला चिचिचि रोलय् जक म्हिता तितो सत्य। हजुर। अले लिपा व बेइमानी क्यारेक्टर वःसां तिनि जि कन्टिन्यू जूगु खः उके। जस्तै थ्व सिरियलय् चाहिँ छि छगू नेवाःचा जुयाः हे प्रस्तुत जुयादीगु दु। जस्तै थ्व सिरियल म्हिताबलय् छिगु अनुभव भचा कनादिसँ। न्हापा ला जितः, जि छम्ह सगरमाथा, जि तामाङया क्यारिकेचर नं याना न्हापा। अले जितः तामाङया रोल ब्यू, शेर्पाया रोल। अले व जिं बांलाक याना। अले मेमेगु नं रोल बिल। अले चाहिँ, अले छगू चाहिँ थ्व नेवार क्यारेक्टर याःपछि जिं गबलें मयानि, जिं याये फइ मखु ला धकाः, ए, थःगु भाय् छाय् याये मफइ धकाः धाल। अले छकः अले प्र्याक्टिस याना स्वया। ठीक ठीक थें जुल का। छाय्धाःसा जि नेपाली नाटकय् नं उलि म्हिताच्वना, नेपाल भाषा नं उलि म्हिताच्वंगु कारण व क्यारेक्टरय् वनेत भचा थाय् थाकु खः, जितः गय् यानाः नवइ, व स्यू ला स्यू जिं, तर जिं प्र्याक्टिस मयानागु कारण, अले छगू एपिसोड यानाबलय् चाहिँ, ए, ठीक जुइ खः धकाः धयादिल वय्कःपिन्सं, अले व कन्टिन्यू जुल का, तितो सत्य चाहिँ। दक्वसिबय् न्हापां चाहिँ थ्व काव्यमान धयागु छगू जुन, छगू व सिरियलय् ला छिगु थ्यंगु हे थें वयाच्वंगु जुल। गथे यानाः फुरे जुल थ्व शब्द चाहिँ? शब्द उइ न्ह्यः छगू नेवाः क्यारेक्टर थें याये धुंकूगु खः चिकिचाधंगु। अले व डायलग नवाः नवाः व थप डायलग चाहिँ बेइमान धकाः जक वःगु का। हजुर। प्रायः मनूतय्सं जिं नं न्यनाच्वनागु दु। झी नेवाः दाजुकिजापिन्सं चाहिँ नवायेबलय् चाहिँ भतिचा मखु ज्या का बेइमान धायेगु चाहिँ न्हापांनिसें दु खनी खला। अले व जिं व डायलग चाहिँ अथें जिं नवाः वल बेइमान धइगु। का बेइमान धकाः, का धकाः लिपा चिकन थप यानागु खः। मला, बेइमान धइगु चिज चाहिँ न्हापा चिकिचाधंगु रोल म्हितूबलय् बेइमान धकाः छगू चिज वःगु खः। अले व नेवाःया क्यारेक्टर वये धकाः तिनि, अले बेइमान न्ह्यःने का बेइमान धकाः थप यानागु खः। अले जस्तै चाहिँ छितः चाहिँ थःगु धात्थें नां स्वयाः नं काव्यमान धकाः चाहिँ मनूतय्सं अप्वः यानाः म्हसीकीगु याइ। जस्तै लँय् नं छितः काव्यमान वल धकाः त अयो किसिमं रेस्पोन्स ला पक्कै नं वल जुइ। अयो रेस्पोन्स वइबलय् चाहिँ छिगु पति रियाक्सन चाहिँ गथे जुइ? गयो अनुभव मखु, जुइ? ठीक जू। आः व ला छगू परिचय खः। जो कारण जितः ला एकदम लय्ताः वः व चिजय्। छाय्धाःसा जितः व नामं दक्वस्यां म्हसीकादिल नि। हजुर। अय् जूगु कारणं जितः ला एकदमै लय्ताः का उके चाहिँ। थ्व छकू चाहिँ का बेइमान धाःगु डायलग छकू चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि निंतिं। का बेइमान? हजुर। का बेइमान। दिपजी, के छ हालखबर? खोइ हात हेर्ने होइन? ओहो, यो हात आज तपाईँको त्यति दशा ठिक जस्तो लाग्दैन भए। अले जस्तै छौ चाहिँ मनूतय्सं थ्व नं धायेबी कि नेवाःतय्त चाहिँ छौ क्वयंकेगु किसिमं चाहिँ नेवाः भाय् पहः वयेक महाना टोन पिकायेगु किसिमं, अय् किसिमं डायलगत चाहिँ ल्हाकातःगु खने दु। छिगु थ्व विषयलय् छु बिचाः? थुके न्हापा शाही कालय् छम्ह क्रान्तिकारी अबलय् एकदमै चर्के जुयाच्वंगु दु शाही कालय्। सायद वय्कःपिं माओवादीया मनूत जुइफु, कीर्तिपुरय् जितः छकः चाहिँ छम्ह मनुखं सःता। छकः होसियार याःगु खः जितः। अले वय्कलं छौ कान्तिपुरय् चाहिँ लेख नं च्वयादिल। अले जिं लिपा तिनि व लेख जिं स्वये खन। अले वय्कलं चाहिँ थथे नेवाःतय्त हेपय् यानाः यात धइगु किसिमं चाहिँ छौ लेख च्वयादिल वय्कलं। छकः जितः वय्कलं होसियार याःगु खः। जिं वय्कःया नां ल्वःमन। जितः त गय् लगे जुल धाःसा थ्व झीगु म्हसीका खः थें च्वं। जस्तो कि अब होसियार याये मयाये धइगु ला व याःम्हस्यां उयु विवेकय् भर परे जुइगु का। थ्व नेवाः ट्युनिङ वइगु, तर नं मनुखं शुद्ध नवाये फइ ला, फइ मखु नि। उइ छुं न छुं चाःसा उइ म्हसीका खः। व चाःसा मचाबलेंसं वं अन च्वनाः व तराई भेगय् च्वनाः व तराई नवानाच्वंगु जुइ। जस्तो कि झीसं हिमालय भेगय् वंसा शुद्ध ब्रह्मपुत्रय् नवाये थें गनं नवाये फइ मखु। झी ख्वपय् झी दाजुकिजापिं, थन च्वंपिं दाजुकिजापिं आः भचा भचा एडभान्स जुयावल। न्हापा न्हापा जिं नं नाटक म्हितेबलय् जिं शुद्ध नवाये मफु। अले छम्ह गुरु दु जिगुपट्टि, दीपक त्रिपाठी, वय्कः मुना मदनम्ह हिरो। हजुर। वय्कः पिने झायाच्वंगु दु, थन मरु। अले वय्कलं जितः डायलग नवाकीबलय् चाहिँ, रवि, तिम्रो छौँ डायलग चाहिँ छ त, त, ट, थ, ठ, द, ड त चाहिँ छं थु किसिमं उच्चारण यायेमाः। छिमि थ्व थ्व कमजोरी दु नि, छिमिसं उच्चारण याइबलय् धकाः जितः वय्कलं स्वयादिल। अले जिं यक्व प्र्याक्टिस याना का व चिजय्। न्हापा जिं फिल्म म्हितेबलय् जिगु नं एकदमै नेवाः ट्युनिङ त वः। जिं मस्यूनि का व, जितः स्यनीपिं मसं सुनं मरु, तर वय्कलं स्यनादिल। हजुर। अय्जूगु कारणं थुइत झीसं हेपा प्रवृत्तिसं मस्वइसे थ्व झीके वःगु चिज खः। थ्व झीगु थ्व मौलिक खः, झीगु थ्व पहिचान खः। व करुसं व हेपाया प्रवृत्ति याये धइगु चिज ला वय्कःपिनिगु विवेकय् भर परे जुइक थ्व ला झीगु म्हसीका खः धकाः चाहिँ, उकथं चाहिँ झीसं झीसं कायेमाः थें च्वं का। हजुर। अवश्य नं च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। अले जस्तै थ्व नाटकपाखें छि ब्रेक नं कयादिल, उकिया कारण छु खः? नाटकया ब्रेक कायेगु? मतलब तीतो सत्यपाखें। तीतो सत्य भतिचा ब्रेक जुल छु धाःसा, आः थ्व ब्रेक चाहिँ, हालसालय् ब्रेक जूगु कारण छु कारण धाःसा भतिचा न्हापा थें टेलिभिजनया मार्केट मदुगु कारण, अले कस्ट नं न्हापाया हिसाब, अले विज्ञापन त मरु नि, नाकाबन्दी जुल, नाकाबन्दी जूनिका लोडसेडिङ चरम सीमाय् वन। अय्जूगु कारण व हिसाबया बिजनेस याये मफुत वय्कःपिन्सं। अले व जूगु कारण भतिचा लसय् वन थें च्वं मिडिया हबयात। अय्जूगु कारण थ्व तीतो सत्य चाहिँ बन्द जूगु कारण थिपि थिपि नं खः का। जस्तै थ्व ला जुल तीतो सत्य विषयलय् खँ, छिगु चाहिँ छौ ब्यागलं कथं हे म्हसीका दुगु छौ सिरियल जुल। जस्तै आः थ्व कलाकारिताया विषयलय् झी भचा दुहां वने। कलाकारिता चाहिँ छिं गुबलेंनिसें पलाः न्ह्याकादिया, मतलब सुरुवात गुबलेंनिसें जुल? जि मचाबलें चाहिँ छिक्क इन्ट्रेस्ट का, थ्व केचिया कलाकार जुइ, यक्व फिल्म स्वये, अबलय् जम्मा थ्व स्वनिगलय् जम्मा न्यागू जक हल, रञ्जना, विश्वज्योति, जय नेपाल, अले अशोक सिनेमा हल, अले ख्वपय् नवदुर्गा, अले कुमारी लिपा तिनि वः। ख्वपय् ख्वपय् तक नं जिपिं प्याखं स्वः वनीगु का। अन चाहिँ पुलां पुलां मचाबलय् इलय्। गु फिल्म प्याखं नं छुटे जुइ मखु का, न्ह्यागु नं प्याखं स्वः। जता नं व फिल्म स्वस्वं स्वस्वं जिके नं छौ भूत चढे जुल, कलाकार बने जुइ धइगु। अले अय्जूगु कारणं जि 45-46 सालमा एसएलसी ब्याच। अले जि चाहिँ बागबजारय् इङ्ग्लिस ल्याङ्ग्वेज ब्वनी। सरकारी स्कुलय् ब्वनु मनू, इङ्ग्लिस ला अवश्य नै कमजोर जुइ। उ टाइमय् ल्याङ्ग्वेज ब्वनी दइ। शिक्षा पद्धति ला। अले भतिचा बांलाक ल्याङ्ग्वेज ब्वनी धकाः ल्याङ्ग्वेज जोइन याना। अले अन चाहिँ जिं छु खना का धाःसा प्रतिभा, प्रतिभा, प्रतिभा धकाः पोस्टर टाँस्यागु खना का। अन थन एक्टिङ नं सिकाइ, अभिनय सिकाइ, अब जितः मेगु छु माल। मतलब भ्याकेन्सी खुले जू। भ्याकेन्सी खुले, जितः छु माल मेगु, मखु ला। अन वना, अले छेँ ध्यबा चाहिँ 300 रुपियाँ कायो, ल्याङ्ग्वेज धकाः पुलि, अन ठ्याक्कै 300 रुपियाँ। जि पहिले डान्स क्लास जोइन याना। 1 वर्ष जति क्लासिकल डान्स जोइन याना। ए, डान्स नं यानादिया? डान्स। जि पर्फर्म नं याना दु न्हापा। डान्स हे। क्लासिकल डान्स। अले लिपा चाहिँ दक्व इन्ट्रेस्ट ला एक्टिङय् खः। अले अबलय् ठ्याक्क डान्स टिचर नं मवल, ध्यबा मब्यू कारण इन्स्टिच्युट। अले जि ला एक्टिङय् डाइभर्ट जू धायेमाल। मतलब डान्सया प्रति छगू रुचि नं दु धइगु चिज चाहिँ थन। रुचि सबै, रुचि नं दु, कलाकार गय् याना जुइ धइगु चिज छुं नं मस्यूनि अबलय्, डान्स नं सिकायेमाः धइगु दु, डान्स पहिले डान्स नं जोइन याना का। अले अनं लिपा चाहिँ छिं अभिनयपाखे, अभिनय। व इन्स्टिच्युट अले नाटक नं दय्कल, अनं जिमिसं एक्टिङ याना का अले। धायेबलय् छितः ला थथे स्वयेबलय् फिल्मया प्रति हे प्रभावं चाहिँ छि अभिनयलय् दुहां वनादीगु खः। जिके मेगु छुं हे कला धइगु चिज मरु। जि स्कुलय् कलेज ब्वनेबलय् तक, जि स्कुलय् छुं चिज मछाः छु। झी नेवाःत धइगु कारण व का। इन्ट्रेस्ट दु, तर मछाः। अले जि अयो छुं चिजय् नं भाग मकया छु। व मछाःगु कारण होइन। तर दुने चाहिँ इच्छा दु, जिके जिं छुं यायेगु चिज, जितः कलाकार बने ज्यू इच्छा व छगू भूत चढे जू दइ नि। हजुर। व चाहिँ दु हानं। जस्तै आः छि अभिनयया प्रति ला छगू किराया कथं हे चाहिँ मचांनिसें हे छगू फिल्म स्वस्वं, हलय् वनाः फिल्म स्वस्वं चाहिँ थःया प्रति नं अभिनय यायेया प्रति इच्छा छगू जागृत जूगु खँ जुल। अले जस्तै थ्व अभिनयया सिलसिला सुरुवातीया फेजय् चाहिँ छिं गुलि तक चुनौतीया सामना यायेमाल? दकलय् पहिला नं अले व डान्स टिचर वने धुंकाः जिं एक्टिङ क्लास जोइन याना। अले न्ह्याबलें एक्टिङया जक, ड्रामाया जक प्र्याक्टिस याकी। अले अनं हे नाटकत उत्पादन याइ। जुजुं हे छगू सर्कल थें बना जुल कि व संस्था बन्द जूसां जिपिं पासापासापिं प्रशिक्षार्थी मिले जुयाः व संस्थायात पुनः सञ्चालन याना, जिमिसं ध्यबा तया, जिमिसं याना, थः इच्छा दुगु कारण चाहिँ कन्टिन्यू नाटक जुयाच्वनी। अबलय् चाहिँ एकेडेमी नाटक कम्पिटिसन जुइ। अले राष्ट्रिय नाचघरय् नाटक कम्पिटिसन जुइ। अय्‌बलय् जिमिसं भाग काः वना। अले नेपाल भाषा नं न्हापांनिसें इन्ट्रेस्ट हानं नेपाल भाषा। जिं नेपाल भाषा छगू न्हापा किताब पिहां वइ, व किताब खुब ब्वना का। दाइ चाहिँ व रुबी नेपाल भाषा प्रकाशनया पति सदस्य। अले किताब चाहिँ दुहां वइच्वनी। अले उके चाहिँ झी पद्मरत्न तुलाधरज्यू वय्‌कःया ख्यलय् जिं यक्व हे ब्वना का। हजुर। श्रीकृष्ण अनु। अले जि पब्लिक क्याम्पसय् ब्वनाबलय् तक जितः नाटक म्हितले धकाः जिं गुलि रिक्वेस्ट याः सन्ध्या साहित्य पालापिं पासापिन्त। तर जि नेपाली भाषा, नेपाली जक वनाच्वना, नेपाल भाषा जि सुं हे म्हमस्यू। अले सुनानं मकाःबलय् गुलि जिं रिक्वेस्ट याना। अले पासापिं मुना चाहिँ जिमिसं मरुइ चाहिँ छगू आजु पुचः धकाः छगू झी रामकृष्ण खड्गी, अले अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ, अले रविरत्न तवा धाइ। जिमि स्वम्ह प्यम्ह मिले जुयाः छगू पुचः खोले याना। अले झी महेशमान जोशी वय्‌कः मदिल। छम्ह पुलांम्ह कलाकार वय्‌कः। वय्‌कलं एक्टिङ स्यनादीबलय् चाहिँ जिं अप्वः अझ थुइका कया। थुलि रिहर्सल या, थुलि रिहर्सल या, जिमि महिना 2 महिना रिहर्सल या, छगू सोया लागि। अले वय्‌कलं चाहिँ धयागु का, थ्व ल्हातय् ल्हातय् एक्टिङ दु धकाः धाइ का वय्‌कलं चाहिँ। अले जिमिसं अबलय् हानं पलिस्था ख्यलय् कासा जुइ अबलय्, अब उके नं जिमिसं भाग कायेगु का। जस्तै छिं चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ व टाइमय् चाहिँ मनूतय्‌सं अफर मयाः, मतलब मौका मब्यू धइगु खँ जुल। व कारण चाहिँ छु थें च्वं? मतलब जिगु पर्फर्म सुनां स्वये मस्वःनि, अय्‌जूगु कारण नं भचा थाकु खः। जि सन्ध्या साहित्य पालय् दुहां वनेत जि सु खः, गथे खः धइगु म्ह हे मसिल। मखु ला, नेपाल भाषा गय् याना दुहां वनी धइगु चिज मसिल। जिमिसं थः पुचः दुहां काः तिनि, अले तिनि ए थ्व कलाकार थन याइम्ह खः धकाः, अले तिनि पासापिसं म्हसीकल का। जस्तै छिसं हे चाहिँ कुतः याना मदया, झी नेवाः ख्यलय् चाहिँ न्ह्याथनासां दुहां वये धइगु चिज? मखु, अब छम्हस्यां यानाः ला जुइ मखु। जि नेपाली म्हितू धकाः सुनां स्यू नं मस्यू। जि म्हस्यूपिं पासापिन्त का जिं नं नेपाल भाषा म्हिते धकाः धया। अबलय् जि व्यक्तिगत रूपमा सुनानं जितः म्हमस्यू कारणं जितः भचा थाकुल का व टाइमय् चाहिँ। हजुर, झी खँल्हाबल्हायात हानं निरन्तरता बी, आः धाःसा ज्याझ्वलय् ब्रेक याइ जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम, अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं थन ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह वरिष्ठ कलाकार भाजु रवि डंगोलजुयात। वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ धासें आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम, अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु रवि डंगोलजु। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। अले जस्तै छिं चाहिँ नेवाः ख्यलय् छगू चाहना दु धकाः धयादिल। अले लिपा, व लिपा चाहिँ नेवाः ख्यलय् छिसं गय् किसिमं चाहिँ पलाः न्ह्याकादिया नेवाः ख्यलय्? अले व जिमिसं आजु पुचः दय्‌के धुंकाः अले हरेक पलिस्था धाःगु छगू समूह नं पलिस्था ख्यला कासाया हरेक वर्ष वर्ष उके जिमिसं न्ह्याबलें भाग कायेका। अब 5 वर्ष तक जुल अबलय् पलिस्था ख्यला कासा। छगू एकदमै बांलाःगु प्लेटफर्म का झी नेपाल भाषा। जस्तो कि येँ, यल, ख्वपय् गुलि नं न्हून्हूपिं कलाकारत दइ, वय्कःपिं चाहिँ भाग कायेगु छगू बांलाःगु प्लेटफर्म का अबलय् चाहिँ व टाइमय् झी नेपाल भाषाया पति। अब 5 वर्ष तक जुल। तर व लिपा हानं व बन्द जुल का। अले जुल जि लिपा युथ क्याम्पसय् जुल, अले युथ क्याम्पसं नं चाहिँ विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम याइ, अले च्वाकना साहित्य पाला नं धेंधें बांलाः कासा ख्यला याइ। उके नं जि इन्भल्भ जुया। अबलय् जि छकः, जि 5 वर्ष तक जिमिसं व आजु पुचःपाखें पलिस्था ख्यला कासा भाग कया, छुं न छुं जिमिसं सिरपाः त्याकेगु। गबलें रामकृष्ण खड्गी बेस्ट एक्टर जुइ, गबलें अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ बेस्ट एक्ट्रेस जुइ, जि चाहिँ गबलें जुइ मफु। मेजर क्यारेक्टर हानं जुइ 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 जुइ। अले मेमेगु क्यारेक्टर चाहिँ वय्कःपिन्सं त्याकादियो का। जि अले अयुपति सिचुएसनय् चाहिँ थःयु ग्रुपय् च्वंपिं दकसियां चाहिँ अयु सिरपाः त्याकी, अले थःम्हेसित चाहिँ अयु छुं नं मवइबलय् चाहिँ गय् फिल जुइ? अले फिल जुइ का। न जिं छगू किसिमया एक्टिङ याना, न जजपिनिगु नं मन जिते मफु ला गय् थें जुइ मखु ला। अले लिपा च्वाकना साहित्य पालय् चाहिँ जिं भाग कया पब्लिक युथ क्याम्पसपाखें। झी अले सुरेन्द्र तुलाधरं चाहिँ स्क्रिप्ट च्वःगु। डाइरेक्सन चाहिँ झी महेशमान जोशी वय्कलं यानादीगु खः। अले उके व पालय् चाहिँ छकः जितः बेस्ट एक्टर लाकल का। तर व बेस्ट एक्टर एकदमै लुमन्ति बः जूपति खँ चाहिँ व खः। तर पासापिन्सं चाहिँ ए थ्व कलेजया नां तः धकाः चाहिँ जिं अबलय् मास्टर ब्वनाच्वनागु पब्लिक युथ क्याम्पसय्। अले जि 2 वर्ष तक जिं फी तिरे माः का, छात्रवृत्ति का जितः। छात्रवृत्ति, स्कलरसिप। अले जस्तै ग्रुपय् नापं उलिमछि म्हिता चाहिँ नि थःत छगू नं सिरपाः मलाः, लिपा चाहिँ बेस्ट एक्टर युपति सिरपाः लाःबलय् युपति अनुभव भचा कनादिसँ। मखु, अले चाहिँ दकलय् तःधंगु चिज हे व नि। पासापिन्सं अले उलि तक यानाबिल मखु ला। पब्लिक युथ क्याम्पसया पासापिन्सं चाहिँ थ्व रवि नां तःधं नि क्याम्पसया, थुइ नां सिफारिस यायेमाः धकाः प्रिन्सिपलत यायेमाः धकाः चाहिँ उलि यानाबिल व तःधंगु चिज खः नि। त व टाइमय् हौसला बढे जू। जस्तै आः छि ला नेवाः नेपाल भाषा आः वया चाहिँ नेपाल भाषा, अनं वया नेपाली भाषा युपति ख्यलय् नं उतिकं छिगु नां जाः। गय् अनुभव जुइ? मनूतय्सं म्हस्यू छितः? भाषा ख्यलय् ला जि न्हापांनिसें दु। दकलय् पहिला दय्केगु हे जिं नेपाल भाषा प्याखं दय्केगु याना। व मिसा एकदमै व छु धाइ, प्रशिक्षार्थी रूपय् जिं डाइरेक्सन यानाबलय् सःसां मसःसां यायेमाः धकाः नेपाल भाषा। झी छम्ह पासा दु जगत श्रेष्ठ, वय्कः छम्ह कलाकार, तर वय्कलं मदये धुंकल। उ पासा समय्‌सं नं हौसला यानाच्वनी झी नेपाल भाषा छुं यायेमाः नि धकाः। अले जिपिं मिले जुयाः छगू प्याखं दय्का व मिसा। तर जिं गुलि नं नेपाल भाषा प्याखं दय्का, व थें बांलाः प्याखं जिं आःतक दय्के नं मफुनि। अले व बाखं चाहिँ तसकं बांलाः का, झी रत्नबहादुर साय्‌मिया पति छगू प्रकाशित बाखं खः। व बाखं कयाः प्याखं दय्कूगु यां मिखा। उके म्ये छपु कायेत, म्ये छपु च्वकेत जिमिसं नि थुलि मिहिनेत याना, थुलि मिहिनेत याना दुर्गालाल मास्टर साहेबयात। वय्कःयात छगू चिज चित्त बुझे मजुइकं म्ये च्वयादी मखु। पहिले पुरा स्क्रिप्ट जिमिसं वय्कःयात कनादियो, अले व स्क्रिप्ट चाहिँ रामशेखर नकर्मी, भक्तपुर। वय्कः वइथाय् छ्वइ, वय्कलं दे दक्वं ठीक जू बाबु धाइ, अले हानं स्क्रिप्ट वय्कःथाय् यंकेगु, ठीक जू धाल। अले बल्ल बल्ल तिनि वय्कलं उके म्ये च्वयादिल। यां मिखा संकिपाया। यां मिखा संकिपाया। म्ये नं तसकं तसकं बांलाः म्ये म्ये दु उके। हजुर। जितः नं तसकं चित्त बुझे जू प्याखं खः का, यां मिखा। जस्तै व संकिपा स्वये धुंकाः चाहिँ मनूतय् युपति रेस्पोन्स चाहिँ गय् वल छितः? अबलय् 60 सालय्, 59, 60 सालय्, करिब करिब द्वन्द्व चर्के जू अवस्था, हलय् प्याखं हे चले मजू। अले विश्वति फर्स्ट च्यारिटी शो क्यन। अले क्यनाबलय् चाहिँ झी वंबालय् जिमिगु छगू पुचः दु, ज्यापु पुचः वंबा। वय्कःपिन्सं आयोजना यानाः प्याखं नं अनं दय्कूगु खः। मनू हलय् थुलि जाल, थुलि जाल कि हल त मतलब हलय् ज्या याइपिं मनूत थुलि इपिं सरप्राइज जुल कि बा, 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 नेपाल भाषाया प्याखनय् थुलिमछि मनूत हल दक्वय् जाः। अबलय् झन् हल बन्द जूबलय् फिल्म हे चले जुइ मखु। स्वम्ह, प्यम्ह, न्याम्ह, खुम्ह जक फिल्म प्याखं स्वइ, नेपाली फिल्मत वा हिन्दी फिल्मत विश्वति। बा, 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 नेपाल भाषाया फिल्मय् थुलि थुलि मनूत वइगु ला? अजू चाःगु का दक्वय् अन च्वंपिं स्टाफत। छगू किसिमं अझ हौसला बढे जुल। जस्तै आः वयाः चाहिँ झी थ्व नेपाल भाषा ख्यःया अवस्था छिं गथे खनादिया? भतिचा मेहनत कम का। प्याखं दय्केगु धकाः एकदम भतिचा कमसल प्याखंत यक्व जुल। रहर जूपिं दक्वं वल। डिजिटल प्रविधि वःबलय् दक्वं नं प्याखनय् म्हितेगु धकाः वःबलय् यक्व प्याखं त जुल। अले व यक्व सिडी पिकायेगु कारणं यानाः स्वकुमि भाजुपिं भतिचा कन्फ्युज जुल का। प्याखं गुपति बांलाः, गुपति बांमलाः धइगु हे भतिचा कन्फ्युज जुल का। धायेबलय् थ्व नेपाल भाषा ख्यः खसके जुया वनाच्वंगु खः। अथे धाये मज्यू थुइत, मखु ला, झी नेपाल भाषा सनाच्वनादीपिं दक्वं गुलि नं तक दु, वय्कःपिं एकदमै ट्यालेन्ट मनू। जि उखुन्हु छगू उखुन्हु सर्ट मुभी कम्पिटिसनय् जिं नं स्वः वना नेपाल भाषाया पति। थुलि बांबांलाःगु प्याखं दय्कूगु दु नि। एकदमै आः थ्व चिज चाहिँ जुयाच्वनेमाः थें च्वं छु जिं स्वयेबलय्। प्याखं दय्केगु भतिचा कम जुल। तर प्याखं नं एकदमै बांबांलाःगु, गुलि पहिला नेपाली फिल्मत दइ, गुलि हिन्दी फिल्मत दइ, व स्तरीय पति प्याखं त दयाच्वंगु दु आः। न्हापा सिबें तसकं प्रविधि रूपय्, प्राविधिक रूपय्, मेमेगु रूपय्, स्क्रिप्ट रूपय् दक्व बांलानाच्वंगु दु आः। जस्तै छिसं नकतिनि कनादिल कि संकिपाय् चाहिँ रहरं दुहां वःपिं, करं स्वयाः नं, थःम्हस्यां सय्का सीका स्वयाः नं रहरं दुहां वःपिं यक्व दु। थ्व सिलसिला अझ बढे जुयाच्वन धाःसा ला खसके जुइगु ला स्वाभाविक। व खसके आफै जुयाच्वंगु दु, छाय्धाःसा सुनां स्वइ मबिल धाःसा वय्कःपिन्सं दय्केगु धइगु खँ हे मखु। बांलाक दय्कूसा, अले ध्यबा पुलां नं मनूतय्सं स्वइ, छगू निगू च्यारिटी स्वइबलय्, ए, बांलाः नि थ्व प्याखं धाइ। अले हानं व च्यारिटी त मेगु थप आफै दर्शक स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं बी। आः व रहरं छगू निगू याः, व छकः स्वइबलय्, ए, बांमलाः धाल कि मेपिन्सं स्वइ हे मखु। मफुतिपुसे तःधंगु चिज जुल। अय् किसिमं वयाच्वंगु छगू ट्रेन्ड चले जुयाच्वंगु थें खने दु आः वया चाहिँ। जस्तै आः अय्‌पिन्त चाहिँ छिं गय् सन्देश बियादी? दकलय् न्हापां उके थ्व रहरं जक वयाः नं मज्यू। थ्व चिज भचा थाकुपति खः, अनुभव यानाः, सीका, सय्का, वःसा दकलय् बांलाः का। थ्व रहरं जक वयाः मज्यू, जि आः म्ये म्हितेगु, जि हिरो जुइगु, पासापिं मुनेगु, ध्यबा भचा मुंकाः प्याखं दय्केगु धाल कि उके जुइ धाःसा व उके मेहनत मगाःगु खने दइ। अय्‌जूगु कारणं झीसं अय् यात का धाःसा झी भाषा ख्यलय् नं उयो छुं हे अछिं दइ मखु। भ्यालु। भ्यालु नं दइ मखु। छगू योगदान नं दइ मखु। अझ बांलाना वने माःगु चिज अझ बांमलाना वल धइगु चिज। सय्का चाहिँ वःसा एकदमै बांलाः का। जिं धयानि कुनै सर्ट मुभी कम्पिटिसनय् चाहिँ थुलि बांबांलाःपिं डाइरेक्टर, थुलि बांबांलाःपिं टेक्निसियनत जिं खना नि, तसकं बांबांलाःपिं का। गु चाहिँ झीसं सोचे मयानागु चिजत जिं अन नं व नं खना का, नेपाल भाषाय्। नेपाल भाषा ख्यलय्। अझ चाहिँ झीगु नेपाल भाषा ख्यः अझ ब्वलंक न्ह्याकेत चाहिँ छिगु विचारं छु याये माली थें? बजार चिकिचा धुं वास्तवय्। अवश्य नं थ्व ला। बजार चिकिचा धुं कारण चाहिँ गुलि नं स्वकुमि भाजुपिं दु, वय्कःपिन्सं चाहिँ थ्व झीगु त चाहिँ भाषा संस्कृति झीसं बचय् यायेमाः धइगु चाहिँ छगू दुनुगलय् नं दइच्वनेमाः का। दल का धाःसा, जिं नं छुं नेपाल मण्डल टिभी, नेपाल च्यानल यक्व खन धाःसा, मि खन कि जिं मेगु च्यानल हे थ्यंके बी मखु सुइतं छेँय्। जिं वया स्वये, नेपाल भाषाय् म्ये धाल कि जितः सिके सिके यः। जिं सुइतं क्यनी मखु, वया च्यानल जक जिं स्वयाच्वनी का। छेँय् वया स्वइ मच्वंसां पिने दुसां सः वइच्वनी। जिं चाहिँ व तयाच्वनी का, नेपाल भाषाया च्यानलत। जस्तै झीसं थ्व बजारया खँ ल्हायेबलय् नं का, बजार ला अति नं चिधंगु हे खः। अझ उके माथि हलपिन्सं चाहिँ झी नेपाल भाषा संकिपायात थाय् मब्यू, अय् अय् गुनासो नं वया। मखु, व थाय् बी, इमित नं छगू बिजनेस का, मनू मवल धाल कि इमिसं नं छगू बिजनेस याइ। व ला बिजनेस स्वः खः नि वय्कःपिनिगु। अय्जूगु कारणं थुके भतिचा झी नेपाल भाषाया प्रति चाहिँ भतिचा कुतः मरु थें खने दु का। थुके चाहिँ हलय् वनाः नेपाल भाषा न्हापा न्हापा राजमति गुलि स्वल मनूतय्सं, सिलु गुलि स्वल। छगू टाइम चाहिँ उ किसिमं चले जुयावन। आः थ्व लिपांगु इलय् ला छगू हिसाबं हलपाखे ला झीगु नेवाः संकिपा झीगु ला एकदमै म्हो जक एकदमै प्रदर्शन च्यारिटी बेसय् जक प्याखं जुल का। अखुन्हु स्वया, हिसिमति स्वया जिं नं म्हितू दु। मनू चाहिँ जा, खालि व च्यारिटी बेसय् जक प्याखं जुल का। हलय् टिकट न्यानाः स्वयेगु चाहिँ एकदमै, एकदमै कम जू का। अब कम जू छाय् कारण चाहिँ खास व स्तरीय प्याखं मवःगु कारण नं खः छगू। धायेबलय् ला दयनीय अवस्था दु जुल नि मला। तर थुके यक्व कष्ट नं तुइगु कारणं यानाः व कम्पिटिसनय् वनेत भचा थाना थाकु का। तर बजार एकदमै चिकिचा धुंगु जूगु कारणं चाहिँ। तर च्यारिटी बेस जूसां तक नं, तर व स्तरीय प्याखं जुल का धाःसा स्वकुमि भाजुपिन्सं चाहिँ अझ नं वना स्वःगु निंतिं जिगु आश चाहिँ दु। दनि, दनि। दय्कीपिन्सं बांलाक दय्केमाः। दय्केमाः, दय्केमाः। कलाकारत लेभलय् बांबांलाःपिं, सःपिं, स्यूपिं। व दक्व चिज माः नि। छम्हेसिनं जक याये धकाः जुइ मखु नि प्याखं धइगु ला। एकदम टिमवर्क नि। उकिया लागि एकदम सक्षमपिं मनूतय् छगू जमात दयेमाःगु आवश्यकता। जमात मखु, जमात दु रे। जिं उखुन्हु सर्ट मुभी स्वइबलय् दु, थुलि ट्यालेन्टपिं मनू पिहां वल उके। व दक्व सुलाच्वंपिं मनूत खः नि। वल नि। त अय् प्लेटफर्म त दयाच्वने माल का। झी नेपाल भाषाय् नं। सर्ट मुभी जक मखु कि। ब्वलंक न्ह्याकेत चाहिँ थ्व किसिमया वातावरण त बने जुइ। बने जुइ माल। हानं झी अभिनयलय् हे दुहां वये खँया सिलसिला। जस्तै, छि अभिनय धायेबलय् अझ विशेष यानाः छि चाहिँ ख्यालीपाखे आपाः झुकाव दु छिगु। गथे यानाः वइ ख्याली, मतलब मनूतय्त न्ह्यइकेगु पति छगू व ह्युमर गथे यानाः वइ? जिं नं न्हापा सी हे मस्यू छु जुइ। जि नाटक यानाच्वनाबलय् नं जितः जोकर रूपय् प्रस्तुत याइ, ठ्याक्क ग्वाय् तयाः वा कटु न्ह्याना। सायद वया खः ला जोकर चिज। जब जि तितसत्य जोइन याना। उइ न्ह्यःने जि नेपाल भाषा गुलि नं ख्यालःत म्हिता। हास्यव्यंग्य छु धइगु चिज। छुं चिज डाइरेक्ट धायेव थन न्हाय्पं ज्वनी व थुके न्हाय्पं ज्वनी उलि फरक का। व हे चिज खः। न्ह्यइकेगु चिज त पोजिटिभ त नेगेटिभ माः। नेगेटिभ किसिमं धायेव ला चाःहिकाः धायेव ला। तर अप्वः यानाः चाःहिकाः धायेव त का। नेगेटिभ पोजिटिभ चाहिँ माया माः का। हास्यव्यंग्य चाहिँ थु किसिमं उत्पादन जुइ धकाः जिं सीका का। अले, जस्तै छगू का, छम्ह कलाकारया मनय् दुने सायद दये नं फु, मदये नं फु। छुं ज्या चाहिँ छगू स्टेजय् परफर्म यानाच्वनागु टाइमय् चाहिँ थःगु पति परफर्मेन्स स्वयाः जस्तै अब न्ह्यइकेगु कुतः यानाच्वनादीगु दु छिं। मनूत मन्हिल धाःसा अय् अवस्थाय् चाहिँ गय् रियाक्सन जुइ छिगु? व अवस्था दकलय् पहिला ला थः कन्फिडेन्स जुइमाल कि जि स्टेज वन धकाः जि न्ह्यइकी धइगु चिज। अब के दर्शकया भर नं परे जुइ। थःम्हेस्यां याःगु पति कर्तव्य ला यायेमाल दकलय् पहिला। यक्व दु जिं अय् याःगु नं त स्वल। गाईजात्रा यानाबलय् नं गुलि मनूत हल्ला यानाच्वंगु दइ, गुलिस्यां छु हालाच्वंगु दइ, उइत एट्र्याक्टिभ यायेमाःगु दु। अले गबलें गबलें एकदमै माइन्ड डाइभर्ट जुइ। ए, थ्व जिं यानागु ठीक मजुल ला। अले जिगु चाहिँ छु बानी का दुसा, का थिमिसं मयय्क ला, आ, एकदमै थित, आ, अथें त्वःतःने मजिल। अले भतिचा रिदम बढाये याःगु त फास्ट वनीगु। अले जिगु नाप सहकलाकार थें, ए, थ्व ठीक का धकाः कि, ए, थ्व नं मनू मन्हिल, इके थ्व भचा ब्याहा वनेत्यंगु। अन हानं छगू न्हिले सिचुएसन। अले व सिरियस धकाः चाहिँ जिपिं एकदमै अले प्याः वया धकाः। थ्व थथे यात नि, अले न्हिलेगु का जिपिं चाहिँ। व जु एकदमै, व मेन स्टेजय् न्ह्यइपुगु कारण वया ला खनी, प्रत्यक्ष चाहिँ झीसं यो रियाक्ट काये खनीगु। एकदम न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपा हे जुइधुंकल। दिपालि हाकनं निरन्तरता ब्यू हे जुइ झीगु खँल्हाबल्हा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपा हे जुइधुंकल दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा हाकनं पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। अले थौं जिमिसं थन खँल्हाबल्हाया निंतिं मू पाहां कथं थन ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह वरिष्ठ कलाकार भाजु रवि डंगोलजुयात। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। जस्तै आः थ्व कमेडीया सिलसिलाय् खँ ल्हायेबलय् झीसं कमेडी हे याये धयाः चाहिँ छिं गबलेंनिसें चाहिँ कमेडी हे याये धयागु चिज छगू सोच वल? खास कमेडी मखु, जि ला व नकाला हिरो जुइ धकाः वनागु खः। छगू, अले व इन्स्टिट्युटय् छु धाःसा बाध्यता जुल। कमेडी याइपिं सुं हे मरु। जिमि फर्स्ट टाइम अन व इन्स्टिट्युटय् एक्टिङ स्यनापिं पासापिं मध्ये दक्व हिरो जुइमाःपिं। कमेडी जुइपिं छम्ह हे मरु। अले गुरु सुभाष गजुरेल, जिगु गुरु सुभाष गजुरेल। वय्कलं रवि अब तिमी खेल यो कमेडीमा, कोही खेल्दैन, तिमी खेल अब। जितः अबलय् जि भतिभतिचा ब्वन्ति नं जू दु व झी हास्य व्यंग्यत, जस्तो कि जय भुँडी, स्वर्गीय भैरव अर्यालयागु कृतित, अले उया लिपा केशरराज पिंडालयागु दौरा सुरुवालत, एक त स्कुलय् ब्वनाबलय् नं नेपाली भतिचा रुचि दुगु कारण, अले नेपाल भाषा नं यो ख्यालःत यक्व ब्वन्तिगु कारण जितः एक्टिङ यायेत भतिचा अःपुल, थुल। छगू चाहिँ बेसिक नलेज त चाहिँ लगभग लगभग दयेधुंकूगु अवस्था जुया। अले ठ्याक्क व गुरुं स्यनी, जिं व क्याच याये फु कारण यानाः चाहिँ, अले हास्य भूमिका जितः बिल पहिलो नाटकय्। अले अन जुइ न्ह्यागु नं नाटक जुइमा जि हास्य कलाकार। सुं माल कि जि हे हास्य कलाकार, मेपिं सुं हे मरु। ए रुपमा कन्टिन्यू ए जुयावन, अले छगू छाप हे जुयावन। हास्य कलाकार। व थासं फिल्म नं दय्कल। पहिचान हे बने जुल। पहिचान, टेलिफिल्म नं दय्कल, हास्य कलाकार रुपय् दय्कल। पहिचान हे बने जुल। पहिचान हे बने जुल। जस्तै, ख्यलय् ख्यःया अवस्था गथे खनादिया छिं आः? एकदमै, एकदमै नाजुक धाःसां ज्यू। दक्व आः नेपाल भाषा गुलि नं इन्ट्रेस्ट दुपिं मनूत जुन नं स्वयाच्वंपिं दु। एकदमै ख्यालि याये माःगु खः, वर्षी छकः छगू ख्याला कासा सां ख्यालि कार्यक्रम सां छगू याये माःगु खः। तर एकदमै तनाव च्वंगु दु का व चिज चाहिँ। न्हापा न्हापा छगू निगू जू, पलिस्था ख्याला कासा लिपा ला कलेजं छगू निगू याये धुंकाः ला ठ्याक्कै दक्व टोटली तनाव वन का। नेपाल भाषा चाहिँ ख्याला यायेगु चलन। तर तनाव कारण चाहिँ छु थें च्वं? तनाव कारण एक्टिभ मजुल का मनूत। थुके मनूत भतिचा बिजी जुल ला, थुके आर्थिक रूपं छुं उपलब्धि मखन ला, सायद व नं जुइफु। थुके दकलय् तनाव कारण चाहिँ झीगु बजार व्यवस्थित मजूगु कारण। छाय्धाःसा छुं नं ख्याला कासा यायेत, इसिं यायेत दकलय् पहिले बजेटया आवश्यकता जुइ। बजेट मदय्कं जुइ मखु। छगू आः स्वयंसेवकया रूपं यायेगु सां नं गुलि तक यायेगु धइगु छगू खँ जुल। व नं जुल। तर दल इच्छा जू, छगू ख्याला कासा यायेगु वा छगू बांलाःगु ख्याला सम्बन्धी छगू प्रोग्राम यायेगु। सुनानं सःतूसा जिं धयाच्वनागु दु, जिं नं ख्याला यायेगु धकाः। तर मजू का कार्यक्रम त। इच्छा चाहिँ, इच्छा शक्ति चाहिँ अझ तक नं दनि। एकदम, एकदम। सिकसिकै निपु सः का नेपाल भाषा ख्याला यायेगु। जस्तै आः दकलय् छम्ह छम्ह आइडल ला दइ, छिं नं छगू ख्यालिया रूपं चाहिँ नि एकदम बय्बय् जू छिगु नां। छिगु पति सुं अय्‌पिं आइडल दु ख्यालिया कथं? जिं ख्याला ला म्हिता, जिं नेपाल भाषा ख्याला म्हिता, नेपाली चलचित्रय् वा नेपाली टेलिफिल्मय् म्हिता, गाई जात्रा याना। तर जि दीपक राज गिरी नाप संगत याःसांनिसें चाहिँ जिं मनूत गनं न्हिक्यू, गु पञ्चय् मनू न्हिली, गन थाय् लाक संवाद उठायेबलय् व टाइमिङ जुइ, व सिबें चाहिँ जिं दीपक राज गिरी नाप चाहिँ जिं यक्व हे सीका कया का। स्टेजय् चिजय्, मेमेगु चिजय् नं। छगू म्ये, जस्तो कि म्ये हालेबलय् छगू नोटय् परे जूगु मजू, कमेडी नं वये का। व टाइमिङय् व नोटय् परे जूगु मरु जू। अय्, यो चिज चाहिँ जिं बिस्तारै थुइका कया का, थ्व चिज चाहिँ। ख्यालि नं गुलि तक गहिरे जुइमाः धइगु चिज चाहिँ थन नं पिहां वल। एकदम भास्ट सब्जेक्ट। मखु, अबलय् ज्या याःसा छकलं ला याये फइ चिज मखु। व चिज नि। जिं ला बल्ल आःतक नकिं थुया वल। जि थुके जस्तै छगू चाहिँ जिं नं मनूतय्‌त चाहिँ न्हिके फु धइगु चाहिँ छितः गुबलेंनिसें लगे जुल? जि आः नं स्टेज वल कि जिं नं न्हिके मफु। मनूतय्‌सं अनेक अनेक क्रिएसन यानाः न्हिके फइ। तर जितः प्र्याक्टिस माः। जि प्र्याक्टिस बिना जिं छुं हे याये फइ मखु। प्र्याक्टिस एकदम आवश्यक थें च्वं का। अभ्यास एकदम। मनूतय्‌त न्हिकेबलय् अवश्य नं थाकु हे खः। मनूतय्‌सं गुलिस्यां धायेगु नं याइ कि फय्‌केगु चाहिँ भचा अःपु। न्हिकेगु धाल ला तसकं थाकु धकाः मेपिन्सं एकदम, एकदम। आः छगू प्रोग्राम यानाः व प्रोग्राम व छथाय् हानं क्यने जुइ मखु का। कमेडी कलाकारतय् छगू विडम्बना। म्ये हालीपिं चाहिँ गय् धकाः धाःसा छगू म्ये 15 का हाःसां न्ह्याथाय् वनाः स्टेजय् वनाः हाःसां व प्रब्लम मरु का। व कमेडी याःपिन्सं छगू प्रोग्राम यानाः व प्रोग्राम उठे यात कि, "ओइ, न्हापा याये धुंकल" धकाः थुइका काइ का। अब व भचा खँ नं खः वइसे, व हे छगू चिज न्यनेत मन्त यइ मखु। संगीत व फरक जूगु कारण होइन। तर कमेडी कलाकारत भचा थाना थाकु का। छि कमेडीया ख्यलय् चाहिँ सुया प्रभावं वयागु खः कि? मखु, जि सुया प्रभावं वइ मखु, जि ला कलाकार हिरो जुइ धकाः वइ मनू, तर बाध्यतां जि बाध्यतां कमेडी। हास्य कलाकार जूगु मनू का। छितः थ्व कलाकारिता क्षेत्रय् वयेत चाहिँ सुनां यक्व ग्वाहालि यानादिल? ग्वाहालि दकलय् पहिला ला जिं थः हे छगू इच्छा दय्‌कूगु खः। इच्छा दय्‌के धुंकाः लिपा लँ नं थःम्हस्यां दय्‌कू दय्‌कू वनागु खः थुके। लिपा ग्वाहालि रूपया चिजय् आः पासापिं दु, प्रतिभा कला मन्दिर गुरुपिं पासापिं, गुरु सुभाष गजुरेल जुल। वय्‌कःपिन्सं चान्स बियाः ला जि वल नि। दीपक राज गिरीपिन्सं चान्स बिल। छगू अपर्च्युनिटी दइ का। प्लेटफर्म माल दकलय् पहिला। व प्लेटफर्म त जिं अन थाय् लाक काये खन का। जस्तै नकतिनि छिसं चाहिँ ख्यालिया पति अवस्था एकदम दयनीय धकाः धयादिल। उकियात अझ ब्वलंका यंकेत चाहिँ गन गन गज्याः गज्याः किसिमं ग्वाहालित चाहिँ आवश्यक थें च्वं छिं स्वयेबलय्? थुके दकलय् पहिला इच्छा शक्ति दय्‌के माल। सुनानं ख्याला याइपिं खःसा या इच्छा शक्ति दय्‌के माल। व संघ संस्थानं भति भतिचा आर्थिक रूपय् ग्वाहालि जस्तै माल। जस्तै कि जापिं इच्छा शक्ति दुपिं मनूत यक्व दु, पासापिं यक्व दु। गयो किसिमं पति ग्वाहालि चाहिँ छिसं आः नं गुलि नं नेपाल भाषा ख्यलय् सनाच्वंपिं झी पासापिं दु नि, वय्‌कःपिंके दक्वसिकें दु छगू बांलाः पति ख्याला याये, नेपाल भाषा अझ थकाये, भाषा ख्यलय्‌त, विशेष यानाः थ्व ख्यालय् सना जुयादीपिं सकसितं नं छगू इच्छा दु यायेगु। चाहिँ छु धाःसा मेन कुरा व हे का। आर्थिक पक्ष लास्टय् वनाः अड्के जुइगु का। आः थुके भतिचा गनं स्वयेमाः धकाः धाःसा जिं स्वयेबलय् एक त स्वकुमि भाजुपिन्सं नं थुके त भतिचा तिबः बीमाल। अले महानगरपालिकां नं थुके भतिचा तिबः ब्यूसा अझ बांलाइ। अझ सरकारपाखें हे सरकारं उके ला स्वइले खया मखु। महानगरपालिकां गुलि याना ब्यूसा, कानि छिमित सभागृह ला छिमिसं थन याः वा, छिमित जिमिसं थ्व हल छगू चाहिँ उपलब्ध यानाबी धकाः थुलि जक सुविधा ब्यूसा, अले स्वकुमि भाजुपिन्सं नं छपाः निपाः टिकट न्यानाबिल धकाः धाःसा न्ह्यइपुसे च्वनी नि, अन वनाः स्वः वनी ला, तसकं न्ह्यइपुसे च्वनी नि। वर्षै छगू जक कार्यक्रम जूसां। थ्व मजूगु कारण चाहिँ नि, जस्तै झी थ्व इच्छा शक्ति दुपिन्सं हे चाहिँ नि छुं पहल मयाःगुलिं चाहिँ नि थ्व किसिमं ग्वाहालि मवयाच्वंगु खः कि? थ्व तःधंगु भचा झमेलय् नं ज्या जुइगु एकदमै थ्व भास्ट, थ्व डिफरेन्ट जुल नि। मेगु मेगु कार्यक्रम याःसा फिल्म सिल्म दय्कल, च्यारिटी गंसा अःपु जुल। थ्व एकदमै थ्व लाइभ प्रोग्राम जुल, थ्व जु भचा थाना थाकु कारण खः। तर न्हापा थें अथे अयो ख्याला कासा या धकाः धाःसा अझ न्हून्हूपिं कलाकारत झीसं जन्मे जुइ थें च्वं का। जिपिं नं व ख्याला कासाय् भाग कयाः जन्मे जूपिं कलाकारत खः नि त। अवश्य नं। जस्तो कि उखुन्हु सर्ट मुभी ब्यूबलय् बांबांलाःपिं कलाकारत पिहां वल, डाइरेक्टरत पिहां वल। मखु ला? अनेक टेक्निसियनत नं टेक्निसियनत पिहां वल। थथे ख्याला कासा नं हानं छकः थथे कम्पिटिसन जुल धाःसा अझ नेपाल भाषा बांबांलाःपिं कलाकारत वइ का। अबलय् जिमि पापी, जिपिं यानाबलय् बांबांलाःपिं कलाकारत निस्के सु सु धकाः धाःसा जिपिं, जि जुल, रामकृष्ण खड्गी जुल, अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ जुल, उके ख्वपय् नं झी श्यामसुन्दर शिल्पकार जुल, अन्नेश्वरी शिल्पकार जुल, अले झी हरिमान दिवाकर जुल। हजुर। तर वहे प्लेटफर्मय् वःपिं मनूत खः नि। थौं आःतक नं नेपाल भाषा वय्कःपिं सञ्चरण जुल, सुरेन्द्र तुलाधर जुल। सुरेन्द्र मानन्धर जुल। मानन्धर जुल। ओके। थ्व थें आः नं छकः थ्व चिज का धाःसा अझ नेपाल भाषा सनाजुइपिं गुलि नं दु, इच्छा दुपिं मनूत बांबांलाःपिं कलाकारत पिहां वइ का। थ्व चिज चाहिँ गन तक ले जु, सुं न सुं समस्या याइ जुइ अवश्य। तर यक्व हे गायब जुल का थ्व चिज चाहिँ। बिसौं वर्ष गायब जुइन का ला। धायेबलय् ला छिं कनादीगु अनुसारं ला अझ नं जिं गुलि सोचे याना व स्वयाः नं दयनीय अवस्थाय् चाहिँ ख्यालि क्षेत्र गुज्रे जुयाच्वंगु अवस्था। जस्तै आः थ्व ख्यलय् लगे जुयाः चाहिँ आः न्हूपिनिगु ति नं खँ पिहां वल, न्हूपिं प्रस्तुत जुइ, अझ उत्पादन जुइ धइगु खँ पिहां वल। थुके चाहिँ नि अवस्था थें दयनीय जूसा न्हूपिं मनूतय्सं ला थुके पलाः न्ह्याकेगु ला कुतः याइ थें च्वं ला? मखु, मखु। व प्लेटफर्म दय्कल धाःसा अवश्य नं वइ। तर उके छुं न छुं चिज दयेमाल का। थुके जस्तो कि बजार भतिचा झीसं विस्तार यायेमाः अवस्था दु का थुके। थ्व चिजय् नि। जस्तो कि पार्टिसिपेट जुइपिं मनूतय्त छुं न छुं पुरस्कार बीमाल। हौसला रूपय् थ्व चिज चाहिँ छुं संस्था, छगू निगू संस्था थें यात धकाः धाःसा बांलाना वनी का थ्व चिज चाहिँ। जस्तै न्हूपिनिगु हे सवालय् आः गुलिं मनूतय् ला अझ जि नं छम्ह कलाकार जुइ, अभिनय याये धकाः इच्छा शक्ति छिथें दुपिं मनूत यक्व दु जुइ, झी स्वकुमि भाजुपिं नं अय्‌पिं दु जुइ। अय्‌पिनिगु निंतिं चाहिँ छिं छु गयुक्ति सुझाव बियादी या सन्देश बियादी? एकदमै अचुवा भरे चाहिँ झीसं चाहिँ गनं नं छुं नं संकिपा म्हितेबलय् वा ख्यालः म्हितेबलय् चाहिँ वये मज्यू का छकलं हे। पहिले उइत भतिचा अध्ययन याना चाहिँ। अध्ययन याना। अभ्यास याना। अभ्यास याना, अध्ययन याना, थ्व छु खः धकाः। सय्‌का सीका। सय्‌का सीका चाहिँ वःसा अझ बांलाः का। अवश्य नं, च्वछाय् बहःगु खँ ल्हानादिल छिसं। अले आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। थ्व हे झ्वलय् स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि चाहिँ छिगु व्यक्तिगत सन्देश छुं दःसा तयादी फइ। यक्व यक्व सुभाय्। दकलय् न्हापां झीसं छु धाःसा झीसं थःगु भाय्‌प्रति चाहिँ एकदमै मोह तयेमाः का। गन तक लगे जू। झीसं नेपाल, झीसं मांभाय्, मांभाय्, मांभाय् जक धयां जक नं मज्यू। थुइत न्हून्हू चिज व्यवहारय् छ्यले फय्‌केमाः का। जिं खंगु चाहिँ थ्व का। व्यवहारय् झीसं छ्यने फत धकाः धाःसा उइत व रूपय् झीगु भाय् म्वाइ। झीगु संस्कृति, परम्परा, संस्कार जम्मा भाय् म्वाःसा जम्मा म्वाः। दक्व मानछु। भाय् म्वाःसा झी म्वाइ धइगु छगू अर्थ जुल। तर थुइत छु धाःसा झीसं दु नि, धयाजक च्वनाः जक मजिल थ्व चिज त। जस्तो कि छिकपिन्सं छ्यलेमाल। छिकपिन्सं न्ह्याक्व दुःख जूसां छगू नेपाली च्यानल ला खोले यानादिल नि। थुके भित्र रूपय्, आर्थिक रूपय्, मेगु प्राविधिक रूपय् एकदमै थाकु च्वंगु दु नि। तर भाषा ख्यलय् छगू संस्कृति जोगायेगु चिज त नेपाली च्यानल ला छगू न्ह्याथें जूसां छगू अपाः तयेगु कुतः यानाच्वंगु दु नि। अथे रूपय् न्ह्याम्हस्यां नं न्ह्यागु नं थुलि थुलि मनूत ट्यालेन्ट दु नि, झी नेपाल भाषाया ख्यलय्, वय्कःपिन्त चाहिँ भतिचा हौसला बीगु ज्या नं झीसं यायेमाः थें च्वं का। अवश्य नं छिसं हाकनं च्वसाय् बहःगु खँ ल्हानादिल। अले थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियो थ्यंक झायादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानलया पाखें छितः थ्व चिचीधंगु मतिनाया चिं छगू नं लःल्हाये त्यना। स्वीकार यानादिसँ। का, यक्व यक्व सुभाय्। छितः नं यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वया हे दिल। वरिष्ठ लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु रवि डंगोलजु नापंगु खँल्हाबल्हा। वय्कःया विषयलय् यक्व खँत सीकातल, सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।